कौन सी बात है कि लोगों को 55 किलोमीटर दूर लाके एक नर्सिंग होम में इलीगल कन्फाइनमेंट में रखा गया है। अगर आपको वहीं गांव में क्वारंटीन करना है तो वहाँ पंचायत घर है, स्कूल है, गवर्नमेंट बिल्डिंग्स है, वहाँ बड़ी बड़ी बिल्डिंगें बनी हुई है, वहाँ पे रखिए। उनका माल मवेशी बिना पानी पिए, बिना हवान जानवर जो है वहाँ पे बिना ऐसे पड़े हैं और उसके लिए कोई देखभाल नहीं है। वहाँ के जो अवामी नुमाइंदा है वो वहाँ पे उन लोगों की रिप्रेजेंटेशन करेंगे जो लोगों का मजाक उड़ा रहे हैं। अगर आपको प्रिंसिपल मेडिकल कॉलेज से इतनी संजीदा बात करनी है तो आप प्रेस के सामने क्यों करते हो? आज किस हद तक लोग सियासत में गिर चुके हैं जिनको इंसानी जिंदगियों की कोई कदर नहीं है, उनकी कोई कदर नहीं है। मीडिया पे आने से बेहतर उनको चाहिए था कि वो खुद जाए वहाँ लोगों के बीच में। जावेद साहब कोई बात कह रहे हैं और सकीना तो मैडम दूसरी बात कह रही है। बात की हैरानगी है कि रियासती सिटी गवर्नमेंट कह रही है कि ना तो ये वायरल डिजीज है और ना ये बैक्टीरियल डिजीज है, ये कुछ मिस्टीरियस डेथ्स हो रही हैं और सारी पॉपुलेशन को वहां से डिसलोकेट कर दिया गया है। सब पॉपुलेशन को उठा के परसों रात को 1 बजे के करीब, 1:30 बजे के करीब वहां से बच्चों को, बुजुर्गों को, औरतों को उठा के लाके रजौरी उसमें बंद कर दिया इस कोल्ड क्लाइमेटिक कंडीशन में। उससे तो और लोगों ने ज्यादा बीमार होना है। और दूसरी बड़ी बात जो है, उन लोगों की डिपेंडेंसी जो है वो लाइफ स्टॉक की है। उनका माल मवेशी बिना पानी पिए, बिना चारे डाले, वो एक हवान जानवर जो है वहाँ पे बिना ऐसे पड़े हैं और उसके लिए कोई देखभाल नहीं है। तो मुझे लगता है कि अगर इनको उसी गांव को कंटेन करना था तो उसी गांव को कंटेन करते, फोर्सेस को साइडों पे लगाते। नोबडी वाज अलाउड टू मूव आउट ऑफ दैट विलेज। ये कौन सी बात है कि लोगों को 55 किलोमीटर दूर लाके एक नर्सिंग होम में ये इलीगल कन्फाइनमेंट में रखा गया है। मैंने परसों रात को भी एडमिनिस्ट्रेशन से बात की, मैंने परसों रात को भी लेट नाइट्स में बात की और कल भी की। मैं कहता हूं कि आप टेस्ट ले लीजिए, आप मौके पे करिए। अगर आपको वहीं गांव में क्वारंटीन करना है तो वहाँ पंचायत घर है, स्कूल है, गवर्नमेंट बिल्डिंग्स है, वहाँ बड़ी बड़ी बिल्डिंगें बनी हुई है, वहाँ पे रखिए। तो यहाँ लोगों को इस तरीके से इस हार्श कंडीशन में लोग मिन्नतें करते हैं कि हमें यहाँ से निकालो, हम किस बुरी कंडीशन में रखा गया है। तो मैं हैरान हुआ कि वहाँ के जो अवामी नुमाइंदा है वो वहाँ पे उन लोगों का मजाक उड़ाता है। मैं आपकी बहस के साथ रहूंगा, मैं आपकी बहस की बच्चा होने वाला है तो मैं आपकी बहस के साथ रहूंगा। दिस टाइप ऑफ पीपल डिजर्व द रिप्रेजेंटेशन ऑफ द पीपल। वो लोगों की जो लोगों का मजाक उड़ा रहे हैं और लोगों की जानों का उनको फिक्र नहीं, वो सिर्फ मीडिया को प्ले करते हैं। जहां जाते हैं 4 कैमरा आगे, 4 कैमरा पीछे, 2 कैमरा दाएं, 2 कैमरा बाएं, टेलीफोन करके। अगर आपको प्रिंसिपल मेडिकल कॉलेज से इतनी संजीदा बात करनी है तो आप प्रेस के सामने क्यों करते हो? वाई यू आर शोइंग मोर टू द प्रेस रादर देन टू टेक दिस अप्रोप्रिएट एक्शन विद द चीफ मिनिस्टर। बेटर तो ये होता है कि आप चीफ मिनिस्टर से बात करें और आप क्या एक प्रिंसिपल के साथ बात करके और उसको भी मीडिया पे लाइव करते हैं। आपके लिए इंसानी जिंदगियां इतनी आसान हो गई है, इतनी सस्ती हो गई है इंसानी जिंदगी कि आपको उनकी कोई कदर नहीं है, आपको उनकी कोई कीमत नहीं है। मुझे बड़ा अफसोस होता है कि आज किस हद तक लोग सियासत में गिर चुके हैं जिनको इंसानी जिंदगियों की कोई कदर नहीं है, लोगों की तकलीफों की कोई कदर नहीं है, लोगों के दुख दर्द की कोई कदर नहीं है। वो सिर्फ और सिर्फ अपनी रोटी सेकियां, पॉलिटिकल रोटी सेकने के लिए काम करते हैं। मैं इतना कहना चाहूंगा कि सबसे पहले हम गमज़दा खानदानों के साथ अपने दिली तौर पर हमदर्दी का इजहार करते हैं और कोशिश कर रहे हैं, अपनी तरफ से अंत तक मेहनत कर रहे हैं। क्रेडिट गेम की बात नहीं है, क्रेडिट कोई भी क्लेम करना चाहे तो वो कर सकता है, लेकिन हकीकत ये है कि बेगुनाह लोगों की जानें गई हैं और अभी तक 17 लोग जो हैं वो इस दुनिया से लुकमाए अजल बन चुके हैं। उसके अलावा एक नौजवान दिल्ली में, चंडीगढ़ में जो है पीजीआई में जेर इलाज है और 3 बच्चियां जो हैं वो जम्मू में और दो लोग रजौरी हॉस्पिटल में जो है वो जेर इलाज हैं। कुछ दिन पहले तक तो जब 15 के करीब वहां पे डेथ हो चुकी थी, 16 के करीब डेथ हो चुकी थी, तो हम लोग वहां पे गए थे, मौके पे गए थे। मैं, रविंदर रैना
اور بھارतीय جنتا پارٹی کے اور لوگ بھی وہاں گئے تھے اور ہم نے اسی دن گृہ منتری جی سے بات کی، ایل جی صاحب سے بات کی، پریوار جنوں سے بات کروائی ان کی، اور اس کے فوری طور پہ دوسرے دن ہی گورنمنٹ آف انڈیا نے ٹیک اوور کیا سارا انویسٹیگیشن اس کا جو تھا۔ انٹر منسٹریل ٹیم جو ہے وہ دیش کے گृہ منتری امت شاہ جی نے کانسٹیٹیوٹ کی اور جو پوری تھرولی انویسٹیگیشن کر رہی ہے اور اس پوری انویسٹیگیشن کو مانیٹر بھی کر رہی ہے اور کیا ریمیڈیل میجرز لیے جا رہے ہیں اس کے لیے بھی کام کیے جا رہے ہیں۔ ہماری جو پریارٹی ہے وہ اس وقت یہ ہے کہ اور زیادہ موتیں نہ ہوں، اور زیادہ لوگوں کی وفات نہ ہو، جتنے لوگ ہو گئے ہیں اس کی تحقیقات ہو، لیکن امیڈیٹ ہمارا کنسرن جو ہے کہ وہ لوگوں کی اور اموات جو ہے وہ واقع نہ ہو سکے۔ اس دن جس دن پہلے دن اعجاز کا ایپیسوڈ ہوا، دیٹ واز ویری انفارچونیٹ انسیڈنٹ کہ اس دن اس کے اچانک سے جو جموں میں پہلے دن رات کو ہمارے ساتھ تھا یہاں پہ، تو اس کو امیڈیٹلی دوسرے دن ایئر لفٹ کیا گیا انپریسیڈنٹڈ وے سے، اس کو یہاں سے ایئر لفٹ کیا گیا، ایئر فورس کے جہاز کو رات کو 12:30 بجے اڑایا گیا، 3:30 بجے کے قریب اس کو چندی گڑھ میں پہنچایا گیا۔ جہاں تک رہی باقی جو یہاں پہ ہے ایلنگ ہے، وہ ان کا اپنا سیلف کنٹراڈکٹری ہے۔ ایم ایل اے صاحب کہتے ہیں کہ میں نے دلی میں ارینجمنٹس کیے تھے، میں چندی گڑھ میں ارینجمنٹس کیے تھے، اور پہلے تو انہوں نے کہا تھا میں نے جہاز بھی ارینج کیا ہے، میں لے جا رہا ہوں، اور پھر ان کا اور ان کے کنورسیشن کل سے بڑا وائرل ہو رہا ہے پرنسپل میڈیکل کالج جموں کے ساتھ، کہ انہوں نے کہا کہ پرنسپل میڈیکل کالج ریفر نہیں کر رہا۔ اور دیکھیے دو چیزیں ہیں، پرنسپل میڈیکل کالج یا ہیلتھ ایجوکیشن ڈپارٹمنٹ جو ہے وہ یونین ٹیریٹری گورنمنٹ کے زیر انڈر کنٹرول ہے۔ ہیلتھ منسٹر صاحبہ نے کل ہاسپٹل کا دورہ کیا اور انہوں نے اسٹیٹمنٹ دی کہ میں سکینہ تو کمپیٹنٹ نہیں ہے یہ ڈیسیجن لینے کے کہ کون سا پیشنٹ کہاں شفٹ ہونا چاہیے اور کس کا علاج ہونا چاہیے، اس کے لیے ڈاکٹرز کی ٹیم جو ہے، ڈاکٹرز کو ہے، ان کو ڈیسیجن لینا ہے۔ تو اگر اسٹیٹ گورنمنٹ کی طرف سے ریکویزیشن ہیلی کاپٹر کے لیے یا ایئر ایمبولینس کے لیے ایئر فورس کو گئی اور ایئر فورس نے ٹرن ڈاؤن کی، تو میں سمجھوں گا کہ گورنمنٹ آف انڈیا کا قصوروار ہے۔ لیکن جب اسٹیٹ گورنمنٹ کی طرف سے ہی یہاں جس پارٹی کی سرکار ہے، جس پارٹی کے ایم ایل اے صاحب کل سے الزام لگا رہے ہیں، وہ کس پہ الزام لگا رہے ہیں میں یہ سمجھ نہیں پا رہا ہوں کہ وہ ان کو اپنے منسٹر صاحبہ کے، ان کو تو ڈیمانڈ کرنا چاہیے اپنی منسٹر صاحبہ سے ریزگنیشن کے لیے کہ اگر وہ ایمبولینس کی ضرورت تھی اور نہیں پرووائڈ کی گئی۔ آشوتوش از دا بیسٹ پرسن ٹو ڈیسائڈ ایمبولینس از نیڈیڈ اور ناٹ، اینڈ سکینہ از دا بیسٹ پرسن ٹو ارینج دا ایئر ایمبولینس ود کوشچن۔ مطلب مجھے سمجھ نہیں آ رہا ہے کہ وہ کس پہ بلیم لگا رہے ہیں اور کس کو دکھا رہے ہیں۔ میڈیا پہ آنے سے بہتر ان کو چاہیے تھا کہ وہ خود جائیں وہاں لوگوں کے بیچ میں، سرکار کے پاس جائیں، اپنے مکھ منتری جی کے پاس جائیں، اور جو بیسٹ پاسبل ٹریٹمنٹ ہے وہ ان کو دلوانا چاہیے۔ ہم اپنے لیے اپنے لیول پہ بیسٹ پاسبل ایفرٹ کر رہے ہیں۔ میں نے کل بھی بات کی سینئر آفیسر سے، ڈاکٹر سے، کہ اگر ان کی ایئر لفٹنگ کی ضرورت ہے یا چندی گڑھ میں ان کو شفٹ کیا جا سکتا ہے، تو ڈاکٹرز نے کیٹیگریکلی ڈینائی کیا کہ امیڈیٹلی جب اس کو وین آف کیا گیا وینٹیلیٹر سے تو ایک بچی